नमस्कार जी, कैसे बानी जा आप लोग। आज हमनी के बनावे के पालक पनीर। ओकर खातिर एगो पैन में हम डालल बानी तेल गरम हो गइला के बाद ओमा डाल देबे के लहसुन, हरी मिर्ची एके भून लेबे के। आप चाहे त एमा अदरक भी डाल सकीले जा। ओकर बाद हमनी के एजा डाले के प्याज, एगो प्याज हम डालले बानी और ई बनावत तनी हम 4 लोगों खातिर। ओकर बाद हमनी के डाल देबे के एगो टमाटर, एके हमनी के अच्छे से भून लेबे के। जब गल जाई त एकर पेस्ट तैयार कर लेबे के पीस लेबे के। ओकर बाद वही सेम पैन में तेल गरम करके ओमा डाले के जीरा, धनिया पाउडर, हल्दी पाउडर, लाल मिर्ची पाउडर और थोड़ा सा सब्जी मसाला। ये सब के हमनी के 1 मिनट तक तेल में भूने के। ओकर बाद जौन हमनी के एके भूनला के बाद हमनी के का करे के, जौन पेस्ट बनल रहनी जब प्याज टमाटर क, ओके हमनी के एमा डाल देबे के। अच्छे से मिला के हमनी के एके 2 से 3 मिनट तक लो फ्लेम पे एके हमनी के भूने के ढक के। जब हमनी का मसाला भून जाई तब एमा हमनी के डाल देबे के नमक डालला के बाद एजा हम थोड़ा सा पालक के बॉयल करल रहनी स्टीम करके, ओके पेस्ट बना के और एके हमनी के एमा डाल देबे के मसाला में। अच्छा, ये पालक पनीर के रेसिपी आपके कैसन लागल हमके जरूर बताइब जा। अच्छा से कमेंट करब जा, लाइक करब जा। अच्छा लगी तो आप कहाँ से हमार वीडियो देखा तनी जा वो हमके कमेंट करके बताइब जा। ओकर बाद हमनी के जब थोड़ा सा एजा पनीर डाल देबे के, एजा हमनी का पालक पनीर तैयार बा।